हाँ। अच्छा अच्छा, प्रणाम प्रणाम। का हो सुखाड़ी, का हाल चल बा बोलो। कनिया मालिक की बउआ तो चल गल बा हो आ होली आ गइल बा, तो कहतनी कि ना होई तो होली में कुछ कर्जा दिया हमरा के होली मनावे ला। अच्छा पैसा चाहिए। अच्छा, पैसा तो हम ऐसा ना दिले, गारंटर के बा, गारंटर है तो पैसा मिली, बिना गारंटर के पैसा ना मिली। का मालिक रउआ तो कतरा बेर में पैसा ले गया, मैं रउआ गारंटर मांगत नहीं हमरा से। रउआ हमरा बारे में नहीं जाना, बिना गारंटर के हम पैसा ना दी। पूरा गांव में पैसा देले रही, पैसा हमारा बहुत सारा डूब गए बाटे, ठीक बा। बिना गारंटर के हम पैसा तोरे के ना दे सकत, ठीक बा। जा कोनो गारंटर लेकर के आइयो तो पैसा मिली, ठीक बा। आज तोरा गांव में बहुत सारा पैसा हम देनी, पैसा डूब गए, आज ना मिलो, ठीक बा। बिना पैसा के, बिना गारंटर के हम पैसा ना दे सकते, ठीक बा। ना तो ये कागज होके तो ले आवो, आ ना तो गाना वाना होके तो ले आवो, बनकी धरो तबे कर्जा दिया, ऐसे ना दिया सकते। अच्छा ये बताइए, रउआ लगे तो कितना दिन से रउआ काम धंधा करी ला, रउआ गारंटर हमरा से मांगत नहीं, तो कैसे होई बोली। हमरा लगे कहाँ खेत बाड़ी भाई, खेत कागज धरी रउआ लगे, कहाँ हमनी के लगे सोना चांदी वगैरह के सोना चांदी दी बल्कि में। विश्वास होके तो दिया पैसा, जरूरी बा। लड़का सब घरे रोए लगे होली में, होली कैसे मनी की बताई। ये तो होली हो चाहे दिवाली हो, बिना गारंटर के हम पैसा ना दी। हम लोग एक महीने के अंदर फिर पैसा लौटा दे। बाबू के हमारा तबियत ठीक हो जाए, भेज दिए बाहर से पैसा लौटा दे। एक बार ध्यान दिया मालिक।